लगातार 90 घंटा हो गए जो राहुल के जो रेस्क्यू कार्य है वो ह चलत हवय। आप मन विजुअल में देख सकत हो कि आप मन, जोन अधिकारी मन रहिस हवय, रात के 1 घंटा, 1 घंटा, 1 घंटा ऐसे करके लगातार जोन हवय कि पूरा रात बीत गया और आप मन देख सकत हो यहाँ पुख्ता इंतजाम हवय और जो यहाँ सेना हवय, वो मन पूरा मौजूद हवय और एनडीआरएफ की टीम हवय, एसडीआरएफ की टीम हवय, वो मन बड़ा मशक्कत के हवय, जोन ओमा पत्थर जोन हवय नीचे में जोन सुरंग बनाए जावत हे, ओमा पत्थर हवय, ओला तोड़े जावत हवय। एकर बाद कुछ ही समय बाद एला निकाल लिया जाही और जोन हवय, जोन एम्बुलेंस खड़े हे, वही एम्बुलेंस में ओला ले जाए जाही। और जोन हवय, इहाँ लोगन मन हवय, जोन ग्रामीण मन हे, ओमन घलोक इहाँ देखे बर, जो एक नजर देखे बर जोन हवय, कब निकलही, ऐसे ओमन ला इंतजार हवय। जोन ग्रामीण हवय, यही कारण की भीड़ हवय, इहाँ लोगन मन के काफी भीड़ इहाँ नजर आवत हवय। आप मन देख सकते हो विजुअल में कि कैसे हवय लोगन मन इहाँ इंतजार करत हवय। और लगातार जोन हवय, एनडीआरएफ की जोन टीम हवय, वो हर लगातार कड़ा मशक्कत करत हे। आप मन देखत हो कि कैसे ओमन इहाँ ओला निकाले के प्रयास करत हवय और वो घड़ी आ गे हवय जब कुछ ही समय बाद जोन हवय ओला निकाल लिया जाही राहुल ला। और राहुल के बारे में ये भी अपडेट हवय कि जोन राहुल हवय वो हर, ओला खाना दिए गए रहिस हे, लेकिन खाना ला तो नहीं खाए हवय, काबर कि जोन मूवमेंट हवय, जोन कमजोरी हवय, काबर कि पानी में ओतना 91 घंटा ले फंसे हवय, जेकर नाम से ओकर जोन मूवमेंट हवय वो हर कम हो गए हवय और खाना ला घलोक वो नहीं खाए हवय। और ऐसे बताया जावत हे कि बीच में आप मन देखे रहे हो कि ओकर मूवमेंट कम हो गए हे, ऐसे बताया जात रहिस, लेकिन अभी जोन कैमरा के माध्यम ले ओकर निगरानी करत हे तो ऐसे पता चले कि ओहर कुछ मूवमेंट करत हे। अभी ओकर स्वास्थ्य के जोन अधिकारी हे, स्वास्थ्य अधिकारी, ओमन परीक्षण करिस हवय, तो ओमा स्वस्थ पाए गइस हे, सांस लेवत हे, ऐसे बताए गइस हवय। एकर तैयारी पूरा चलत हवय। आप मन देख सकत हे कि जोन इहाँ चार ठो जोन एम्बुलेंस हे, वो खड़े हुए हवय। पूरा पुख्ता इंतजाम हवय स्वास्थ्य के, ओला लेके, काबर कि एमा जोन भूपेश बघेल हवय, उहू ह पल पल के एमा जानकारी लेवत हे मुख्यमंत्री हर। एकरे कारण हे कि लगातार एमा चलत हवय। आप मन देख सकत हो कि कैसे इहाँ लोगन मन हवय, ओमन उत्सुकता ले इहाँ खड़े हवय, एक नजर देखे बर जोन हवय राहुल ला, ओकर बर इहाँ बैठे हुए हवय और लगातार इहाँ अब चलत हवय। और मैं आप मन ला विजुअल देखाहूँ कि कैसे ओकर खुदाई चलत हवय, जोन हवय सुरंग में चलत हवय, सुरंग में, ये सुरंग ले निकाले जाही जोन हवय ओला, तो जैसे ही निकालही ओला बिलासपुर ले जाए जाही, बिलासपुर के जोन अपोलो हॉस्पिटल हे उहाँ ले जाए जाही। और अपोलो हॉस्पिटल के जोन मार्ग हवय, जोन इहाँ से जोन जांजगीर से जोन बिलासपुर के मार्ग हवय, ओला पूरा क्लियर कर दिए गए हे। पूरा ट्रैफिक जोन हवय, ओला कंट्रोल करे बर पूरा व्यवस्था कर लिए गए हवय। और उहाँ जोन इहाँ से लेके बिलासपुर तक के जोन रास्ता हवय, ओला क्लियर कर लिए गए हे। पूरा जगह म, चौक चौराहा म पूरा पुलिस के व्यवस्था करे गए हवय। काबर से ही राहुल निकलही, ओला सीधा बिलासपुर के जोन हवय अपोलो हॉस्पिटल म ले जाए जाही, तो जेकर बर पूरा तैयारी हे, लगे हुए हवय। अब कतका जल्दी जोन हवय लोगन के नजर बने हुए हवय और इहाँ पूरा देश भर के मनखे मन के नजर एमा बने हुए हे, प्रदेश के मनखे मन के पूरा नजर बने हुए हे और ग्रामीण मन तो पूरा इहें डेरा डारे हवय, काबर कि ओला एक नजर देखे बर जोन हवय ओमन चाहत हवय। और एकर जैसे ही ओमन निकलही, हमन आप मन ला तुरंत तत्काल एकर अपडेट देबो। और आप मन देखत रह न्यूज़ 36।